जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के एक खबर म। राज्यसभा चुनाव के अधिसूचना जारी, छत्तीसगढ़ म दू सांसद चुने जाना रहिस, पहली दिन कोनो ने नइ लिस नामांकन। पंजाब के हेल्थ मिनिस्टर गिरफ्तार, मंत्री विजय सिंगला ह 23 मार्च के कही रहिस करप्शन बर्दाश्त नइ, 62 दिन बाद भ्रष्टाचार म ही छीनिस कुर्सी। पंजाब म मंत्री के गिरफ्तारी बर बोलिन केजरीवाल, भगवंत मान बर हमन ला हे गर्व। पीएम मोदी 26 मई के हैदराबाद चेन्नई के करही दौरा, 31,000 करोड़ के 11 प्रोजेक्ट्स के रखही नींव। कुतुब मीनार केस म सुनवाई पूरा, 9 जून को आही फैसला। ज्ञानवापी केस बर अब 26 मई के होही सुनवाई, कोर्ट ह दूनों पक्ष के सर्वे रिपोर्ट बर मांगिस आपत्ति। उत्तराखंड म भारी बारिश अउ बर्फबारी के वजह ले केदारनाथ यात्रा ल रोके गइस। दिल्ली एनसीआर म आज घलो बनत हे बारिश के संभावना, आईएमडी ह जारी करिस येलो अलर्ट। कन्नड़ अभिनेत्री चैत्रा हल्लीकेरी ह पति अउ ससुर ऊपर लगाइस गंभीर आरोप, जान ले मारे के धमकी, एफआईआर दर्ज। दार्जिलिंग म 26 जून के जीटीए चुनाव, 29 जून के आही रिजल्ट, बीजेपी अउ जीएनएलएफ ह करिस विरोध। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।